अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आज इतना घमंड हो गईल अकबरपुर पुनास मुजफ्फरपुर। हो हम दिल न लगाइब तोहारा से रिश्ता तोड़ा तानी, ईटा से कपार अपने हाथ हम फोड़ा तानी। ना मिलब हाथ हम तोहरा से जोड़ा तानी, बाटे मजबूरी जान एही खातिर छोड़ा तानी। दिल न लगाइब तोहारा से रिश्ता तोड़ा तानी, ईटा से कपार अपने हाथ फोड़ा तानी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो अकबरपुर पुनास मुजफ्फरपुर। गम के बदरिया अब हमारा पर छा गईल, दूर होके के राजा समय अब आ गइल। हो गम के बदरिया अब हमारा पर छा गईल, दूर होके के राजा समय अब आ गइल। तोहरा से जान अब तोहरा से जान हम मोह अब मोड़ा तानी, बाटे मजबूरी जान एही खातिर छोड़ा तानी। दिल न लगाइब तोहारा से रिश्ता